बहुत सुंदर। अच्छा भाई, एक बात बताओ, देखो, इन्हें दिन में भी प्रोग्राम करना है, आप इजाजत दे दो तो प्रोग्राम बंद कर दूं? देखो सुनो, अच्छा सुनो तो ल्यो पहले मेरी बात। तुम जब तक कहोगे गाऊंगा तो मैं जब तक। पर एक मिनट, ठीक है। देखो सुनो, एक समस्या और भी है। ये मेरे बहुत प्रेमी हैं, बहुत। और जब भी कभी उल्टी सीधी जो भी कह दी, वही बात मेरी मानी आज तक। लेकिन ये ईमानदारी की बात है, सरस्वती के मंच पे इन्हें दिन में भी प्रोग्राम करना, फिर रात में झार सेंतरी मेरे संग भी गाना, इसलिए कुछ रहम खाओ। एक और। भाई, जहाँ बेदर्द हाकिम हो, वहाँ फरियाद क्या करिए? बाबूजी, एक भी बेदर्द नहीं है, एक भी, ये तो मुझे विश्वास है। अच्छा, अंत में एक रागनी और कहवा देते हैं, वही में 5 बज जाएंगे और 5 बजे फिर जय गिरिराज की, ठीक है? बताओ देवर जी। भाभी। मैंने को के बात में जब देखूं तू दरवाजे के चक्कर काटता रहे। रुक जा, रागनी बहुत जोर की है, तनक ध्यान से सुन लो। के जी में तेरे? ऐसा है जी में ये है कि तुम और भैया तो होली मना रहे हो खूब धुआंधार। अच्छा। और मैं और मेरा यो चाचा, तेरा भगवान भला करेगा, हमारा भी ब्योंत सा बैठवा दे कहीं सी गंदे। एक बात बता। हाँ। थारे नसीब खराब है, तम ना तो रंडवे रहते, हाँ। और ना ही तुम्हारी होली में दखल आती। देख, बात ऐसी है, जब त्यारे बगल में बिच्छुए बजे हैं ना, तो फिर हमारे भी दिक्कत हो है ना ऐसे ही। इसलिए मेरी विनती है, अब की होली तो न्यू ही निकल गई। फिर? लूली, लंगड़ी, कानी, भेंडी, कारी, कबरी, कैसी भी होए। कोई गारंटी ना, देश में वैसे ही लड़कियों की कमी हो रही। अच्छा। हाँ। तो हमारा भी देख ले कित तै जुगाड़। कहीं ना हो सके देवर जी। ना हो सके? ना। तो फिर एक काम कर ले। के? आधे मर्द को साजो ना कर ले कर। हैं? ओ। आधे मर्द का साजा कर ले। यो भी ना हो सके। भाई, या तो ब्याह करवा दे, और या फिर आधे मर्द का साजा तो करना ही पड़ेगा। जरूर तेरे मन में कुछ काला है, तेरे भीतरले में काला, जब तो कोई काला बिल्कुल भी नहीं, दिल का साफ हूँ। ना, ना, मैं तो मानू ना। अच्छा। सुन ले। सुना दे। ओ देवर बेईमान बता दे। रुक जा भाई। आज तक इसने बैरन ने देवर नहीं कही, चलो आज देवर तो कही, लेकिन एक बात बता, तेरे संग मैंने बेईमानी कौन सी कर ली अभी तक? एक बात बता, तू रोज चोरी चोरी चुपका चुपका तू कदे छत पर चढ़ के देखे। हाँ। म्हारे तो बाथरूम का छत भी ना सत्यानाशी, मैं तो आज हम कई दिन तक नहाए हो जावे। तू छत पे ही खड़ा रहे। क्यों भाई, ऐसे ही है चाचा? अच्छा। और दरवाजे की जो है, इनमें कभी छेद है, इनमें कभी देखेगा तू। यानी कि दरवाजे के छेद में भी देखूं? उनमें कभी अरे देखे। क्यों झूठ बोले है, कह दे तू। वो देवर बेईमान बता दे, वो कुणसी तेरे बीमारी से। तो आज बता दूं फिर? बता दे। अरे के पूछेगी भाभी, रुक जा भाई। देख ले, है ना खोट। अरे के पूछेगी भाभी, तू मन्ने लागे जी तै प्यारी रे। ओ देवर बेईमान बता दे, कुणसी तेरे बीमारी से। के बूझेगी भाभी, तू मन्ने लागे जी तै प्यारी से। ओ, तो भाई टेक सिंह बेनीवाल, सन ऑफ श्री उदय चंद, और 100 रुपया एक बार फिर, 2100 रुपए का इनाम आदरणीय श्री अशोक फोगाट जी घेंगोला, बार बार धन्यवाद। 50 रुपए का इनाम आदरणीय चाचा श्री सतपाल उर्फ सोनी बेनीवाल, और 200 रुपए का इनाम, 100-100 रुपया हम दोनों के लिए आदरणीय दादाजी श्री खेमचंद बेनीवाल थोकरूलिया, हृदय से बार बार धन्यवाद। ओ तेरा गैर बीर के ऊपर न्यू जी ललचाणा ठीक नहीं। जब मरता कोई किसी पे रे, जब मरता कोई किसी पे, उसे न्यू तड़फाना ठीक नहीं। तेरा गैर बीर के ऊपर न्यू जी ललचाणा ठीक नहीं। वो जब मरता कोई किसी पे री, जब मरता कोई किसी पे, उसे न्यू तड़फाना ठीक नहीं। मैं भाभी ना तेरी लुगाई। ओ! मैं भाभी ना तेरी लुगाई, क्यों अकल राम ने मारी सै? अरे तेरा मेरा किसने बांटा, क्यों तू छो में आ री सै? ओ देवर बेईमान बता दे। अरे कौन सी तेरे बीमारी सै, के बूझेगी भाभी?